नाम्यारे शाइर डॉक्टर आकाश अंसारी जे क़त्ल केस में जवाबदार वेगे पुट विशाल लतीफ़ जी ज़मानत वारी दरख़्वास्त ते अदालत फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो। फर्स्ट एडिशनल सेशन जज तसव्वुर अली जी अदालत में जवाबदार जी ज़मानत वारी दरख़्वास्त ते ॿुधणी। डॉक्टर आकाश अंसारी जी घरवारी पारां जवाबदार वेगे पुट विशाल लतीफ़ जी ज़मानत बाबत नो ऑब्जेक्शन वारी दरख़्वास्त बाद अदालत ज़मानत वारी दरख़्वास्त ते ॿुधणी कई। अदालत में डॉक्टर आकाश अंसारी जी धीअ जवाबदार वेगे भा विशाल लतीफ़ जी ज़मानत ख़िलाफ़ दरख़्वास्त दाख़िल कराई। अदालत में ॿिन्ही धुरियुनि जे वकीलनि ज़मानत वारी दरख़्वास्त ते दलील ॾिना। वाज़े रहे त जवाबदार विशाल लतीफ़ कलम 164 तहत बयान में ॾोह क़बूल करे चुको आहे। हाणे बयान तां फिरी रहियो आहे, जंहिंजी कानून इजाज़त नथो ॾे। इन हवाले सां डॉक्टर आकाश अंसारी जी धीअ मीडिया खे ॿुधायो त एक्चुअली अॼु जेका हुई न ॿुधणी, उहा इन बारे में हुई जेका जंहिंजे बारे में तव्हां ॾिठो हूंदो, ॿुधो हूंदो त ॿ ॾींहं पोयां जेको अम्मा दरख़्वास्त दाख़िल कई हुई बेल जे लाइ, जवाबदार जे बेल जे लाइ, उन जे ख़िलाफ़ु असां पंहिंजो दाख़िल कयो हुनीसीं, एफिडेविट दाख़िल कयो हुनीसीं त उन बेल खे, उन ज़मानत खे रद्द कयो वञे। उन जे करे असां हिते गॾु थिया आहियूं। इन मौक़िफ़ ते कोन पई करियां। उहो ॼाणायो आहे त ही जेको अम्मा बयानु ॾिनो आहे उहो बेबुनियाद आहे ऐं असां चाहियूं था त जेकी बेल आहे उहो डिसमिस थिए। हू मां आहे, इन जे करे उहो ईअं कहे पई। बाक़ी आउं अफ़सोस करे सघां थी, ॿियो कुझु कोन थी चई सघां। अदालतनि खे आहे त मेरिट ते ॾिसनि ऐं ईअं ई फ़ैसिलो कनि मेरिट जे हिसाब सां। पता न पंहिंजा हूंदा हुआ अंदरूनी मामला के। हा, बाक़ी हाणे उन राति छा थियो उहो न आहे ख़बर, कहिड़ो मसइलो थियो, छा थियो, अफ़सोस ई करे थो सघिजे। मेडिकल रिपोर्ट पिणु मौजूदु आहे, जंहिंमें जिस्म ते ज़ख़्म ऐं वाक़ियाती मौत जी तस्दीक़ थी आहे। समूरा कानूनी नुक़्ता अदालत आॾो रखिया विया आहिनि। अदालत दलील ॿुधण खां पोइ फ़ैसिलो महफ़ूज़ कंदे ज़मानत वारी दरख़्वास्त ते ॿुधणी 30 जून ताईं मुलतवी करे छॾी। कोशिश डिजिटल, हैदराबाद।